So, hi, very good evening, everyone. Welcome to the session. I hope you are all doing well. Am I audible to you? Just tell me once, am I audible to you? How we are good to go? And I just need your confirmation. Yes, I think all well. ଖାଲି ଗୋଟେ ଥର confirm କରିଦିଅନ୍ତୁ and we are good to go. So previously ଆମେ already ଏଇ chapter ର କିଛି part cover କରିଥିଲେ and now we will be completing the remaining parts. Now ଗୋଟେ କଥା ଟିକେ delay ହଉଛି because there was no current. And we are so previously ready. So very good evening again, once again, and we are good to go now. So let's begin with today's session. Fine. Very good afternoon. Okay. So let's continue with the remaining parts. ସବୁ କିଛି ଭଲରେ ଦେଖାଯାଉଛି ତ just tell me if there is an issue. Okay. So ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ we have covered up till this part and ଆମେ ଦେଖିଲେ କି Harappa, Mesopotamia, ଆଉ Egyptian civilization, even some other contemporary civilization ସେମାନଙ୍କ ଭିତରେ କେମିତି କ'ଣ link ଥିଲା and we saw the artifact ଗୁଡାକ କୋଉଥିରେ ତିଆରି ହଉଥିଲା. Similarly we saw the art and crafts, we saw the utensils that were used ଆଉ ଆମେ ଦେଖିଲେ କି କେମିତି କିଛି ଲୋକ socially high class ଆଉ କୋଉମାନେ normal middle class କେମିତି comparison ହଉଥିଲା ଆମେ ସେଟା ମଧ୍ୟ ଦେଖିଛନ୍ତି. Very good evening. And we also saw the planning of Mohenjo-daro and some other cities. We read about the agriculture, we read about the sanitation, city planning, town planning. So ए सब गुड़ाको आमे already previous classes रे cover up करिसंती. And now we are good to go and we will be continuing the other part. जोटा बळी गला. Fine. तो देखंतु एई चैप्टर टा आमे भलसे पढिबा obviously because this is important to understand, but the thing is कौन आमको सब फैक्चुअल डिटेल्स ए बही रे मिल गला कि नहीं. So again I will be telling you that even if you read all the history books you are not going to get all the factual details. मिलिबो नाही सब किछि. Even in this book I didn't find all the factual details that I would be finding in any coaching institute material. So we will be reading NCERTs for understanding purpose solely. है किछिटा हमकु मिलिबो सम माने मु कहिबेन केटा बहुत अधिक फैक्चुअल डिटेल मिलुची कहि परिबा या 50-50 माने जति दरकार एग्जाम पई तार अधा तो मिलुची एथु बट द अदर हाफ यू हैव टू कवर फ्रॉम अदर सोर्सेस ठीक अछि. तो एनसीईआरटी इज नमस्कार. एनसीईआरटी इज गुड फॉर अंडरस्टैंडिंग बट इन द लॉन्ग रन फैक्चुअल पई और स्पेशली प्रीलिम्स एग्जाम पई बिकॉज़ प्रीलिम्स एज वी नो कि कॉन्सेप्चुअल तो ठीक अछि बट कॉन्सेप्ट तो फैक्ट मध्ये दरकार. तो फैक्चुअल पॉइंट ऑफ व्यू रू दिस book is not sufficient. ମୁଁ କହିବେନି ଖରାପ ବହିଟା but not sufficient. So let's understand and we will be continuing. ठीक ଅଛି. Once NCERT ବୁଝିଯିବା ତାପରେ we will go for some other books ଯୋଉଥିରେ factual details ଥିବ. ତ follow କରନ୍ତୁ ସମସ୍ତେ like କରନ୍ତୁ ଭିଡିଓକୁ and we will be covering phase by phase. ठीक ଅଛି. ତ first of all ଆମେ NCERT cover କରିଦବା. NCERT जो concept ଜାଣିଗଲେ then we will go to some factual books. ठीक है. now ଦେଖିବା ସେ ସମୟରେ seal, weight, script कौन कौन सब थिला. Let's discuss that in details. See, now seal गुड़ा कौन पे यूज होछन. You must have seen movies. now movie गुड़ा even आजिकली ମଧ୍ୟ जेतल चिट्ठी पठौछन्ती चिट्ठी पठेला पे स्टाम्प बडा होउची हला आगुर कोन होतला ना लफाफा पर सील मरा होतला द wax seals मरा होतला किंबा एबे ମଧ୍ୟ जेतबेले कार्गो जाउची द बिग पार्सल्स तापर ମଧ୍ୟ सील्स मरा होउची. तो यार उद्देश्य कोन. very good evening. तो यार उद्देश्य कोन. उद्देश्य हैला to show that the product belongs to someone है to show that who is the owner of the product but who is the sender. तो ये भी से भलिया seals and sealings have been used for long distance communication as we discussed कि seal ଆଉ sealing केतेबेले लागे ना जेतेबेले
ଆମର କିଛି ନା କିଛି ଗୋଟେ ଦର୍ଶେଇବାର ଥିବ ଫର ଏକ୍ସାମ୍पल now I am sending a seal for example I am an official from the 1800s now अच्छा official को मारो गोली let's go to a movie ना हला 3 idiots मने पड़छ गोटे सीन ଯେତେବେଳେ ରାଞ୍ଚୋ and friends they will be entering the principal's office to steal the question paper for Raju ମନେ ପଡୁଛି ତ ସେତେବେଳେ ସେମାନେ ସିଲ୍ କୁ ଆଇ ଥିଙ୍କ ବ୍ଲେଡ ରେ କାଟିକି ଟିକେ ଉଠେଇଥିଲେ ଆଣ୍ଡ ଦେ ଟୁକ୍ ଦ କ୍ୱେଶ୍ଚନ ଜେରକ୍ସ କରିଦେଲେ ଆଉ ତାପରେ ତାକୁ ଆଇ ଥିଙ୍କ ଗରମ କରିକି କି ଅଠା ମାରିକି ମୋର ମନେ ପଡୁନି ବଟ୍ ଯେମିତି ସେ କରିକି ପୁଣି ଥରେ ଚିପକେଇ ଦେଇଥିଲେ ଦସ୍ ପର୍ପୋଜ କଣ ତାର कि सील इज समथिंग व्हिच हैज कम विथ अ ऑफिशियल एनक्लोजर ये भी प्रायतः ସେଇଭଳି ହିଁ ୟୁଜ କରୁଥିବେ ଯାହା ଏଟାକୁ ଆମେ ଆଜ୍ୟୁମ କରୁଛନ୍ତି ଆର୍କିଓଲୋଜିକାଲ ଆଜ୍ୟୁମ କରୁଛନ୍ତି କିଛି ଏଭିଡେନ୍ସ ମାନେ ଗ୍ୟାରେଣ୍ଟେଡ ଏଭିଡେନ୍ସ ନାହିଁ ବିକଜ କୋଉଠି ଲେଖା ହେଇନଥିଲା ସେଇ ଜିନିଷ ଗୁଡାକ ଆଉ ସେମାନେ ଯାହା ଲେଖିଛନ୍ତି वी हैव नॉट अंडरस्टूड बिकॉज यस କାହିଁକି ଆମେ ବୁଝି ନାହାନ୍ତି बिकॉज दे बिलोंग टू द प्रोटो पीरियड ମାନେ प्रोटो हिस्ट्री पीरियड ରେ କଣ ହଉଥିଲା ଯାହା ବି ଲେଖା ଅଛି ସେ ଲେଖା ଗୁଡାକ ଅଛି ମାନେ ଲେଖା ଅଛି ଆର୍କିଓଲୋଜିକାଲ ଏଭିଡେନ୍ସ ଅଛି ମାଟି ଖୋଳୁ ଖୋଳୁ କିଛି ନା କିଛି ବାହାରିଲା ଲେଖା ଗୁଡାକ ଅଛି ବଟ୍ କଣ ଲେଖା ହେଇଛି ମା ଗଙ୍ଗେ ବି ବୁଝିପାରିବେନି ହେଲା ଦ୍ୟାଟ ଇଜ ପ୍ରୋଟो ହିଷ୍ଟ୍ରି ଠିକ ଅଛି ତ ଏଇ ଯୋଉ ଆଇଭି ସେଟା ଅଛି ପ୍ରୋଟो ହିଷ୍ଟ୍ରି ପିରିୟଡ ର ତ ଦେयर इज अ लॉट ऑफ artifacts there's a lot of written evidences and there is a lot of pottery ସବୁଥିରେ ଲେଖା ହେଇଛି ମାନେ ଆର୍ଟିଫାକ୍ଟ ରେ ଲେଖା ହେଇଛି ସିଲ୍ ରେ ଲେଖା ହେଇଛି ପଟରେ ଲେଖା ହେଇଛି ସବୁଥିରେ ଲେଖା ହେଇଛି ବଟ୍ କଣ ଲେଖା ହେଇଛି क्या पता it is it is just like an aspirant opening M Lakshmikant for the first time कौन लिखा है जी कुछ घंटा समझ में नहीं आएगा चला the same thing has happened with us when we have studied the writings एटी देखी परिवे आपण माने this is a kind of writing only हैला ये भी कुछ लिखा हुआ है अब कौन लिखा है जी क्या पता ये गोटे चिन्ह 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 because there are multiple symbols but what exactly they mean nobody knows okay see तो seal को माने ए पर्पस में मोस्टली यूज करथिबे ठीक अछि नाउ यू कैन सी अनदर seal दिस वन इज अ seal फ्रॉम रोपार हैला ए देखो एडी यूनिकॉर्न चिन्ह अछि यूनिकॉर्न ठीक अछि तो देयर आर मेनी seals आई थिंक ऊपर भी मोर फोटो लगे हिल कोठी मे बी दैट इज okay chalo maybe that has been deleted fine so there were many seals ଆଉ seal କୁ ସେମାନେ ୟୁଜ କରୁଥିବେ କଣ ପାଇଁ ନା most likely for a purpose of communication ମାନେ ଯଦି ଗୋଟେ ତ ଦେଖନ୍ତୁ କୁ ନେଇକି ନର୍ମାଲ ଆର୍କିଓଲୋଜିଷ୍ଟ ମାନେ କହିଛନ୍ତି କି most likely these things were used by the businessmen the merchants because ସେମାନଙ୍କୁ ନିଜର ମାଲକୁ ଗୋଟେ ଜାଗାରୁ ଆଉ ଗୋଟେ ଜାଗାକୁ ପଠେଇବାର ଥିବ ତ ସେଇଥିପାଇଁ ସେମାନେ କଣ କରୁଥିବେ ନା seal ରେ they might be using the seal and କିଛି ଗୋଟେ ପେଷ୍ଟ କରିକି ପଠଉଥିବେ ନାଇଁ ତ ସେମାନେ ତା ସହିତ ସିଲ୍ କୁ ହିଁ ଆଟାଚ କରି ପଠେଇ ଦଉଥିବେ ମାନେ ଫର ଏକ୍ସାମ୍ପଲ ଆଇ ହାଭ ଟୁ ସେଣ୍ଡ ଆ କାର୍ଗୋ ଟୁ ସମ୍ ଅଦର ପ୍ଲେସ୍ ଆଇ ବିଲଙ୍ଗ ଟୁ ଆଇବିସି ଆଇ ୱିଲ୍ ସେଣ୍ଡ ସମଥିଙ୍ଗ ଟୁ ମେସୋପୋଟାମିଆ ତ ମୁଁ କଣ କଲି ସେଇ ଯୋଉ ମାଲ ଉପରେ ସେ ଯୋଉ କାର୍ଗୋ ଉପରେ ମୁଁ କଣ କରୁଛି ସିଲ୍ ଗୋଟେ ଲଗେଇ ପଠେଇ ଦଉଛି so it might be that or might be they might be using that as a status symbol କି ଦେଖ ମୋ ପାଖରେ ଏ ସିଲ୍ ଅଛି that means ମୋର सोसाइटी ରେ ए रैंक ଅଛି that might be many or ये जो प्रोबेबिलिटी गुड़ा ମୁଁ କହିଲି ସବୁର ମିକ୍ସଚର ବି ହେଇପାରେ ତାମାନେ ସେମାନେ ତାକୁ ପଠଉ ବି ଥିବେ ସେମାନେ जो स्टेटस सिंबल हिसाବରେ यूज करथिबे that might be anything or they might be using the seal to enter the citadels because citadel that is a elite area तो आपण माने randomly पसी परिबे नाही they might be using that also for that or ସବୁର मिक्स भी ହେଇପାरे माने ସେମାନେ याकू पठौ भी थिबे माल रे ସେମାନେ याकू स्टेटस सिंबल हिसाବରେ यूज भी करथिबे ସେମାନେ याकू citadel entry ପାଇଁ କିମ୍ବା ଅନ୍ୟ ଅନ୍ୟ କୌଣସି ଅଫିସିଆଲ ଏଣ୍ଟ୍ରି ପାଇଁ ମଧ୍ୟ ୟୁଜ କରିଥିବେ ଦେୟାର ମାଇଟ୍ ବି ମେନି ରିଜନ୍ସ ହେଲା ଆମ ପାଖରେ ସବୁ ଜିନିଷର ଏଭିଡେନ୍ସେସ୍ ନାହିଁ ହଉ ଯଦି ଆମେ ଏମାନଙ୍କ ରାଇଟିଂ ବିଷୟରେ କଥା ହବା ଦେଖନ୍ତୁ ଯଦି ଆମେ ଏମାନଙ୍କ ରାଇଟିଂ ବିଷୟରେ କଥା ହବା ତ ଏମାନଙ୍କ ରାଇଟିଂ କେମିତିଆ ନା ଏମାନଙ୍କ ରାଇଟିଂ ଦେଖନ୍ତୁ ମୋଷ୍ଟଲି ଇଟ୍ ଇଜ ଏକ୍ସପେକ୍ଟେଡ କି ରାଇଟିଂ ଗୁଡାକରେ ନିଜର ନାଁ ହେଲା ମାନେ ମାଲ ଗୁଡାକରେ ନାଁ ଆଉ ଟାଇଟଲ ଅଫ ଦ ଓନର ଲେଖା ହେଇଥାଏ ଠିକ ଅଛି ତାପରେ ଆଉ ତା ସହିତ ଆନିମଲ ମୋଟିଭ ମଧ୍ୟ ସେଥିରେ କରାହେଇଛି ଠିକ ଅଛି ଏଠି ଦେଖିପାରିବେ ଏଠି ଆନିମଲ ମୋଟିଭ ଏହା यूनिकॉर्न सील यूनिकॉर्न यूनिकॉर्न सील ଏଠି ଗୋଟେ यूनिकॉर्न ଚିହ୍ନ ଅଛି ठीक है ତାପରେ नाउ इनस्क्रिप्शन गुड़ाक मोस्टली छोट छोट है आउ जोटा कि सबुठु लंगेस्ट जो इनस्क्रिप्शन सबुठु लंगेस्ट से मात्र 26टा साइन अच्छी ठीक अच्छे नाउ आज पर्यंत भी सही लिखा गुड़ाक आम अनडिसिफर्ड कहीं बुझी पानु बिकॉज देयर आर मल्टीपल सिंबल्स आउ आमे जो सिंबल यूज कर एगुड़ा सब आम सिंबल ना ए बी सी डी एक्सेट्रा एक्सेट्रा
किंबा नंबर पाई 1 2 3 4 हैला सिमिलरली वी नो रोमन नंबर्स केमती आई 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 किंबा ओडिया जदि हम देखिबा अ आ हर्षई दीर्घई जहाँ भी सब अच्छी दिस आवर सिम्बल्स ना एमानकर जो सिम्बल लिखा है एगुड़ा जो सिम्बल अच्छी हमको जना नहीं व्हाट डज दिस मीन जेहेतु ए सब सिम्बल गुड़ाकर गोटे साउंड अच्छे माने ए बी सी डी आउ एथुर किछटा भावेल किछटा कॉन्सोनेंट तो आर्कियोलॉजिस्ट माने कहले कि मोस्ट लाइकली ए जो लिखा गुड़ाक अच्छी सेथुरु किछटा किछ ना किछ भावेल हेतिबे और किछ ना किछ कॉन्सोनेंट हेतिबे हैला एंड देयर वर टू मेनी साइंस माने पाखापाखि 375 रु 400 ना वी नो कि एबीसीडी रे 26 टा अछंती हैला सेमिति 1 2 3 4 केते ना 1 2 3 4 9 प्लस 0 टा 1 एमि के 10 टा हेबे ठीक अछि 1 2 3 4 तापर एपटे 0 अछि तो 10 टा होचंती 1 2 3 4 टेल 9 और ये ओ एटा मोर तम पाए क्वेश्चन मते कहो अ आ हसे दिगरे टोटल केतेटा हमर अछंती यस केतेटा अल्फाबेट अछंती प्लीज टेल मी अ आ हसे दिगरे प्लीज आंसर देखिबा ओडिया ज्ञान केते अछि कोडी की खाइ गलेनी समस्ते हो तो लिखा गुड़ा केमती लिखा होतला ना इट वाज मोस्ट रिटन फ्रॉम राइट टू लेफ्ट ठीक अछि राइट टू लेफ्ट माने एमिति राइट टू स्टार्ट करी हमरा लेफ्ट राइट जाउथले ना को नै कि किछि इतिहासकार माने आर्कियोलॉजिस्ट माने एटा मध्ये कहचंती कि एमिति होतिबो कि से माने फर्स्ट लाइन लिखुचंती राइट टू लेफ्ट आउ तापर लाइन से लिखुचंती लेफ्ट टू राइट हैला फर्स्ट राइट टू लेफ्ट तापर लेफ्ट टू राइट तो को ना दिया हला कोन वेरी गुड आपको ना दिया हला कोन ना बोस्ट्रोफेडन ठीक अछि ठीक अछि तो आपको ना कोन दिया हला बोस्ट्रोफेडन बोस्ट्रोफेडन ठीक अछि माने दिस माने एटा मु केवल आईपीसी ପାଇଁ कहूनी जो भी जगह रे एमिते राइट टू लेफ्ट और लेफ्ट टू राइट लिखा हुए दैट स्क्रिप्ट इज कॉल्ड बोस्ट्रोफेडन स्क्रिप्ट ठीक है तापर हो देखंतु तो राइटिंग्स को जगह रे मिलिला हम देखिले कि सबुथ राइटिंग समय लिखिचंती माने से माने लिखिचंती सील ऊपरे हम देखिले सील ऊपरे अब आगु मध्ये देखिबा हम देखै देबे आगु सील ऊपर केमति लिखिचंती लेट मी शो यू हियर ओनली गोटे सील एठी देखिबा एठी देखंतु एटा गोटे हला यूनिकॉर्न सील हला आ ऊपर सिंबल करा हेची किंबा हम आगु देखिबा तळे अछंती हमर पशुपति सील तो पशुपति सील ऊपर मध्ये हम सिंबल करा हेची ठीक अछि तो से माने एमते सिंबल्स करूथिले हला दैट मींस दे वर राइटिंग ऑन द सील्स फाइन वेरी गुड दे वर राइटिंग ऑन द सील्स आउ कोठी लिखुथिले आउ कोठी लिखुथिले देखंतु से माने कॉपर टूल्स ऊपर लिखुथिले से माने जार रिम्स लिखुथिले से माने कपर आउ टेराकोटा टैबलेट टैबलेट माने कोन बेसिकली से माने गोटे कहि परिबा गोटे कपर कि कपर गोटे माने गोटे चारि खंड गोटे प्लेट हे पारे किंबा इट माइट बी अ ब्रिक प्लेट आल्सो हे पारे तो चित्र मध्ये लेखा लेखि थिला हैला तापरे ज्वेलरी बोन्स बीड गोटे एंशिएंट साइन बोर्ड अच्छा मते कहि परिबे कि आई वांट दिस आंसर फ्रॉम यू मते कहंतु कि एंशिएंट साइन बोर्ड को जगह मिलथिला दिस इज अ वेरी इंपोर्टेंट क्वेश्चन आ एटा सबुथरे मेंशन सबुथरे पढा हिच ऑलरेडी मते कहंतु एंशिएंट साइन बोर्ड को जगह मिलथिला आई वांट दिस आंसर फ्रॉम यू यस आई वांट दिस आंसर फ्रॉम यू ठीक अछि एंशिएंट साइन बोर्ड को जगह मिलथिला सिंपल दिन छोटा को साइड रो मिलथिला एंशिएंट साइन बोर्ड एटा जो माने कहि परिबे यू बी कॉन्फिडेंट दैट योर प्रिपरेशन इज ऑन द राइट ट्रैक हैला बिकॉज़ फैक्चुअल जिंस घोसिया पई पडिबो पडिबो ही पडिबो देयर इज नो अदर अल्टरनेटिव मु केबे भी कहिबे नाही कि तुम फैक्ट छाड़ दियो केवल कांसेप्ट रे एग्जाम क्लियर हबो नाही हैला यू व्हाइल ईटिंग पिज्जा तुमे केवल पिज्जा रो बेस जोटा कि हैला हमर मैदा की अटा रे मु जानि नाही तो मोस्ट लाइकली द आई थिंक व्हीट फ्लोर बना होची मजार बनाउथिबो तो ओनली द बेस इफ यू ईट दैट इज टेस्टलेस हैला तो यू नीड टॉपिंग्स माने यू नीड फैक्ट्स ओनली द कांसेप्ट रे किछि हबो नाही ओके तो को जगह रो मिलथिला आई टिल नाउ देयर इज नो आंसर आई डोंट नो व्हाई शायद पाठशाठ पढुनु तम माने को जगह रो मिलथिला एंशिएंट साइन बोर्ड मिलथिला ढोला बिरारो यू शुड नो दिस कोड मिलथिला ना ढोला बिरारो मिलथिला हैला जो माने जानि नाहंती यू शुड नोट इट डाउन फाइन तो एमिति सब जगह लेखा लेखि हमको मिली आउ एथुरु इट इज एक्सपेक्टेड वेरी गुड एथुरु इट इज एक्सपेक्टेड कोन हेतिबो ना जो लोक माने थिबे से माने बहुत कोन कहबा एवरीवन मस्ट बी एडुकेटेड बिकॉज़ जदी लेखा नॉट इवन दो नॉट एवरीवन हेतिबे बट स्टिल मेजॉरिटी लोक तो एडुकेटेड हेतिबार अछि बिकॉज़ सबुडी जते लेखा हेछि बुझिबा लोक भी दरकार ना को माने जानि थिबे पाठ
यस एब्सोल्युटली ହେଲା ତାପରେ ଦେଖିବ ୱେଟ୍ସ ଗୁଡାକ ୱେଟ୍ ମାନେ କଣ ବଟକରା ଆମର ବର୍ତ୍ତମାନ ଅଛି 100 ଗ୍ରାମ 250 ଗ୍ରାମ 500 ଗ୍ରାମ କିଲିକିଆ 5 କିଲୋ ବଟକରା ଗୁଡାକ ସିମିଲାରଲି ଏଇଠି ମଧ୍ୟ ବଟକରା ସେବେ ଏଇଠି ଦେଖିବ ଦିସ୍ ଇଜ ଦ ଫଟୋଜ ଦିସ୍ ଆର୍ ଦ ୱେଟ୍ସ ଠିକ ଅଛି ଦିସ୍ ଆର୍ ଦ ୱେଟ୍ସ ଦେଖ ତ ୱେଟ୍ କୁ ସେମାନେ ମୋଷ୍ଟଲି କୋଉଥିରେ ବନଉଥିଲେ ଚର୍ଟ ରେ ବନଉଥିଲେ ଇଭେନ ଷ୍ଟେଟାଇଟ୍ ମଧ୍ୟ ଅଛି ସମଟାଇମ୍ସ ଲାଇମଷ୍ଟୋନ ମଧ୍ୟ ଅଛି ବଟ୍ ମୋଷ୍ଟଲି ଚର୍ଟସ ରୁ ମିଳିଛି ତାପରେ ସାଇଜ କେମିତିଆ ସାଇଜ ହେଲା କ୍ୟୁବିକାଲ ୟେସ୍ ସାଇଜ ହେଲା କ୍ୟୁବିକାଲ ୱିଥ नो ମାର୍କିଂସ ଆର କୌଣସି ମାର୍କିଂ କରାହେଇନି ଦେଖ ତାପରେ ତାର ଲୋୟର ଡିନୋମିନେସନ କେତେ ନା ଲୋୟର ଡିନୋମିନେସନ ବାଇନାରୀ 1 2 4 8 6 32 ନାଉ ଆର ମାନେ କଣ କଣ 1 ଗ୍ରାମ 2 ଗ୍ରାମ 4 ଗ୍ରାମ 8 ଗ୍ରାମ 16 ଗ୍ରାମ 32 ଗ୍ରାମ କି ନାଇଁ ସେମିତି ନୁହଁ actually यार मीनिंग कौन आ मीनिंग आई जस्ट टेल यू बहुत पिला कंफ्यूज थांती एंड यू पीपल थिंक जिनसटा इठी फुल लेखा है बिकॉज आई हैव रिमेंबर्ड जते बेले मु एटा पढौथिले कि एमिति से माने जानती माने 8 16 बिकॉज ये 8 गोटे कॉमन यूनिट रहबो जो हम कोन कहउचंती मल्टीप्लायर तो 8 8 2 16 8 3 की 32 8 सॉरी 8 की 24 8 चौको 32 8 पंजा 40 आसी जाउची तो 8 पंजा 40 आसी जाउची सिमिलरली माने 0 आसीला तापर एपटे 12800 आसी जाउची अपर यूनिट टा तो बहुत पिला पचारंती कि आर्यभट्ट तो बहुत परे आसीबे जे कि जीरो को डिस्कवर करिवे बा जीरो को इन्वेंट करिवे जाबे आपण कहि परिबे মানে जीरो केमिति आसीला बिकॉज आईवीसी इज मच प्रायर टू आर्यभट्ट तो जीरो आसीला कोठो नाउ लेट मी टेल यू समथिंग इट इज जीरो टा गोटे प्लेस वैल्यू नो इठी यार बेसिकली मीनिंग हला कि एई जो वेट माने अछंती एई वेट टा के कहार केते गुण माने फॉर एग्जांपल जदि मते गोटे वेट मिलिची जहार वेट मु कंसीडर कली धरिनियो एक्स हैला तो मते ताठू बड़ वेट कोडा मिलिला ताठू बड़ वेट मते मिलिला 2x रो ताठू बड़ वेट मते कोडा केते मिलिला ना 4x रो ताठू बड़ वेट मते केते मिलिला 8x रो इट इज लाइक दैट माने आउ एमती बड़ वेट केते मिलिला मते 40x रो এই ভଳିଆ ସିଏ ଇନକ୍ରିଜ ହଉଛି ନା କି ଦ ନମ୍ବର 40 ନୁହଁ 40 ଗୁଣ ହେଲା ତ ମାନେ ମିନିମମ୍ ତ ଧର ମୋର 1 ତାହେଲେ ତା ଉପରଟା କେତେ 2x ର ମାନେ ଫର ଏକ୍ସାମ୍ପଲ ଏଇଟା ମୋର 1 କେଜି ର ଗୋଟେ ଅଛି ତାପରେ ମୋର 2 କେଜି ର ଅଛି ତାପରେ 4 କେଜି ର ଅଛି ତାପରେ 8 କେଜି ର ଅଛି ହେଲା ତାପରେ 40 କେଜି ର ଅଛି ସେଇ ଭଳିଆ ତ ଡୁ ନଟ୍ କନସିଡର very good ହେଲା ତ ଡୁ ନଟ୍ କନସିଡର କି ଏ ସମୟ ତ ଜିରୋ ନଥିଲା ହାଉ ଡିଡ୍ ଦେ ଟେଲ୍ ଇଟ୍ 40 ମାନେ ଆମର ଯେତେବେଳେ ଆର୍କିଓଲୋଜିଷ୍ଟ ମାନେ ତାକୁ ୱେଟ୍ କରୁଛନ୍ତି ଦ ମିନିମମ୍ ଯୋଉ ୱେଟ୍ ଟା ଥିଲା ଆଉ ଯୋଉଟା ଏମିତି ବଢି ବଢି ଯାଉଛି ତ ଦ ମିନିମମ୍ ଆଉ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଭିତରେ ଡିଫରେନ୍ସ କେତେ ମାନେ ଏତିକି ଟାଇମ୍ସ ର ଠିକ ଅଛି ତ ସେଇଭଳିଆ ଟିକେ ବୁଝିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରେ ଦେयर ଇଜ नो ଆବସଲ୍ୟୁଟ ପ୍ଲେସ୍ ଭ୍ୟାଲ୍ୟୁ ଆଜ ଜିରୋ ଠିକ ଅଛି ତ ୱେଟ୍ ମିଳିଲା ଆଚ୍ଛା ତାମାନେ ବାଲାନ୍ସ କୋଉଥିରେ କରିବେ ତ ତାଙ୍କ ପାଇଁ ନିକିତି ମଧ୍ୟ ଅଛି ଠିକ ଅଛି ଏଭ୍ରିୱାନ୍ ହୁ ଇଜ ୱାଚିଂ ଡୁ ଲାଇକ୍ ଦ କ୍ଲାସ୍ ସମସ୍ତେ ଏ କ୍ଲାସକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଆଉ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରନ୍ତୁ ଠିକ ଅଛି ତ ନିକିତି ମଧ୍ୟ ଅଛି ଏଇ ଲେଖା ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ହଁ ଇଭେନ୍ ହାୟର ଡିନୋମିନେସନ ଯେତିକି ସବୁ ଥିଲା ସେଥିରେ ଡେସିମାଲ ସିଷ୍ଟମ ଫଲୋ ହଉଛି ଠିକ ଅଛି ତାପରେ ସ୍ମଲର ୱେଟ୍ ଗୁଡାକ କୋଉଥିପାଇଁ ୟୁଜ ହଉଥିବ ମେ ବି ଛୋଟ ଗୁଡାକ କୋଉଥିପାଇଁ ୟୁଜ ହଉଛି ନା ଜୁଏଲାରୀ ଆଉ ବିଟ୍ସ ପାଇଁ ଠିକ ଅଛି ତାପରେ ଆଉ କଣ ମିଳିଛି ଏଠି ମେଟାଲ ସ୍କେଲ ପ୍ୟାନ ମାନେ ତରାଜୁ ବା ନିକିତି ମଧ୍ୟ ମିଳିଛି ହେଲା ନିକିତି ମିଳିଛି କପର ଏଇଟା କପର ତିଆରି ଥିଲା ଠିକ ଅଛି ସ୍କେଲ ପ୍ୟାନ ମାନେ ନିକିତି फाइन तापरे नाउ लेट्स टॉक अबाउट द एंशिएंट अथॉरिटी पार्ट ना ए जिनसटा टिके आम माने समस्त कंफ्यूजन ने अछु कोन भाई कंफ्यूजन ने अछु ना एंशिएंट अथॉरिटी सी वी हैव फाउंड दिस पर्सन कॉल्ड द बियर्डेड मैन हैला वी हैव फाउंड दिस पर्सन कॉल्ड द बियर्डेड मैन बट ता सहित देयर आर आल्सो मेनी अदर आर्टिफैक्ट्स बट स्टिल एमिति कोन से प्रॉपर तो एविडेंस मिली नाही कि गोटे अथॉरिटी थिला कि नथिला However, ବିଭିନ୍ନ ଆର୍କିଓଲୋଜିଷ୍ଟ ମାନେ ବିଭିନ୍ନ ବିଭିନ୍ନ ମତ ଦେଇଛନ୍ତି ମାନେ ନାନା ମୁନି ନାନା ମତ କାହିଁକି ଜିନିଷଟା ହଉଛି ହବାର ଗୋଟେ କାରଣ ହେଲା ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ପ୍ରିଭିୟସ କ୍ଲାସରେ କଥା ହେଇଥିଲେ କି ଇଣ୍ଡସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ ଯୋଉ ଥିଲା ତାର ସହର ମାନେ ଦେयर इज ए कॉमन प्लानिंग ऑलमोस्ट फॉर ऑल द सिटीज ସେଇ ସିଟାଡେଲ ଲୋୟର ଟାଉନ ସିଟାଡେଲ ଚାରିପଟେ ପାଚେରୀ ସିଟାଡେଲଟା ଉଞ୍ଚା ଲୋୟର ଟାଉନ ଚାରିପଟେ ପାଚେରୀ ତା ସହିତ ସହର ଗୁଡାକୁ ପ୍ରପରଲି ଗ୍ରିଡ୍ ମାନେ ପ୍ୟାଟର୍ନରେ କରାହେଇଛି ତା ସହିତ ପ୍ରପର ଡ୍ରେନେଜ ପ୍ରତି ଘରେ ବାଥରୁମରେ ଟାଇଲ ରୁ ଡ୍ରେନ୍ ରାସ୍ତା କଡରେ ମେନ୍ ଡ୍ରେନ୍ ଇଭେନ ଷ୍ଟ୍ରିଟ୍ ଲାଇଟିଂ ସିଷ୍ଟମ ମଧ୍ୟ ଥିଲା କୋଉଠି କାଁ ଭାଁ ଗୋଟେ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଏକ୍ସେପସନ ଥିଲା ବଟ୍ ସବୁଆଡେ ତ ପ୍ରାୟ ଏଇ ଜିନିଷ ମିଳୁଛି ତା ସହିତ ଷ୍ଟାଚୁ ଗୁଡାକ ଆମେ ଦେଖିଲେ କି ଆଗକୁ ମଧ୍ୟ ଦେଖିବା କି ମଦର ଗୋଟେ ଷ୍ଟାଚୁ ପ୍ରାୟ ସବୁ ଜାଗାରେ ମିଳୁଛି ହେଲା ତାପରେ ଦେଖିବା ଏଠି ଯୋଉ ବିୟର୍ଡେଡ ମ୍ୟାନ ଅବଶ୍ୟ ବିୟର୍ଡେଡ ମ୍ୟାନ ସବୁ ଜାଗାରେ ମିଳି ନାହିଁ ବଟ୍ ଆଟ୍ ସମ୍ ପ୍ଲେसेस ଦି ଷ୍ଟାଚୁ ହାଜ ଅଲସୋ ବିନ୍ ଫାଉଣ୍ଡ ସିମିଲାରଲି वी कैन फाइंड द वेट्स एंड मेजर्स ସେ ବି ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ ଥିଲା
द ब्रिक्स हम देखले 1:2:4 सी भी स्टैंडर्ड थिला ता माने बेसिकली जेमिति गोटे गवर्नमेंट रेगुलेट करे ऑल ओवर द कंट्री यूनिट्स गुडा समान रहइबो सेमिति आईबीसी रे थिला इतिहासकार माने कहले मे बी देयर माइट बी सम सेंट्रल अथॉरिटी जे कि पूरा इंडस वैली रो सब सिविलाइजेशन मा टोटल साइट गुडा कर सेंट्रलाइज प्लानिंग करूथिबो हला किंतु अगेन आउ किछ लोक मना करछन्ति कि नाइ सेमति हेलथिबो बिकॉज़ देयर माइट बी ए ग्रुप ऑफ पीपल हु आर रूलिंग गोटे लोक नो इवन आउ किछ कहले कि एमिति हेदिबो कि सब शहर वाइज लोक अलगा हेतिबो लाइक द गवर्नर्स फॉर एग्जांपल मोहिंजोदारो रे अलगा रूलर हड़प्पा अलगा रूलर चान्हुदारो रे अलगा रूलर तो एभळा भी हिथै पारंती एमिति अनेक इतिहासकार माने अनेक आर्कियोलॉजिस्ट माने अनेक अलग अलग कथा कहते ठीक अच्छे यस तो दे वर वेरी एडवांस इन कंपैरिजन टू अस आमे खाली गोटे तुच्छा गर्व कर कि आमे सब उखाड़ी पकाउछ नथिंग हैला आवर सिविक सेंस इज ऑलमोस्ट नील इन कंपैरिजन टू दोज पीपल से माने अति भद्र अति नम्र अति शिष्ट थिले आ आमे माने रास्ता कड़े अळिया फोबाड़िया लोक नै कि ओके तो अथॉरिटी लेट्स सी दिस नाउ देयर आर इंडिकेशंस देखंतु काहे ना देयर आर इंडिकेशंस ऑफ कॉम्प्लेक्स डिसीजन बीइंग टेकन एंड इम्प्लीमेंटेड ऑब्वियस कथा बिकॉज़ आगे प्रॉपर प्लानिंग हेतियो तापर इम्प्लीमेंट हेतियो नले एते लार्ज स्केल ले डेवलपमेंटल काम करबा तो पॉसिबल नो एग्जांपल देखिबा हमें एक्स्ट्राऑर्डिनरी यूनिवर्सिटी हमर यूनिफॉर्मिटी ऑफ सील्स वेट एंड ब्रिक जस्ट हमें कथा होतिले कि वेट गुडा को प्राय सब जगह बिकॉज़ हम जदी इंडिया रे देखिबा हमें सब जगह से लीटर किया बोतल 750 नॉर्मली कोन थाए हमर जहां भी मेजर होचे मोस्टली लीटर्स रे लीटर किया बोतल अच्छी 2 लिटर 5 लिटर कि 750 ml 500 ml 100 ml से भाया आम अलग कोई यूनिट तो मेजर होनी वेट भी से भाया कोई पाउंड मेजरमेंट देखते कि इंडिया रे ना सब कौन अच्छी केजी 100 ग्राम 250 ग्राम बटकरा गुड़ा देखा बटकरा गुड़ाक 100 ग्राम 200 ग्राम अच्छी जानी मोस्ट लेवल थी धरी नि भी अच्छे मोर मन भी पड़े बट एनिवे 100 ग्राम 200 ग्राम 250 ग्राम 500 ग्राम केजी 5 केजी आउ जहाँ बड़ थी है मीन दैट इज यूनिफॉर्म ऑल ओवर इंडिया आउ कौन हो पार जियो रिचार्ज प्लान की एयरटेल रिचार्ज प्लान ऑलमोस्ट यूनिफॉर्म ऑल ओवर इंडिया माने व्हेन इवन जीएसटी यूनिफॉर्म ऑल ओवर इंडिया इनकम टैक्स ऑलमोस्ट इनकम सॉरी ऑलमोस्ट इक्वल कौन कहबा यूनिफॉर्म ऑल ओवर इंडिया दैट मींस इफ देयर इज अ सेंट्रल अथॉरिटी हु विल बी डिसाइडिंग दिस ऑल थिंग्स देन ओनली ना पूरा देश जाक की पूरा एरिया जाक पर्स इंप्लीमेंट हो पारिबो सेम जिनस आईबीसी रे हबार चांसेस बहुत अधिक कारण वी फाइंड कि ऑलमोस्ट समान टाइप रो जिनस पूरा पूरा सिविलाइजेशन मिलुची तो मध्य लेके अनेक इतिहासकार माने कंप्लेन करछंती देखिबा सी नोटेबली द ब्रिक्स दो ऑब्वियसली दे वर नॉट ऑब्वियसली हमें इटा जोड़ा कि पूरा सिविलाइजेशन जाक मिलुची हमें कोन केवल गोटे जगह रे प्रोड्यूस करके सबडे नै परिबो कि पॉसिबल नो ह्यूमनली बिकॉज सेते बेले तो ट्रांसपोर्टेशन एते भल नथिला गोटे सेंटर रे करिकि तमे कि जम्मू काश्मीर ठारू महाराष्ट्र पर्यंत एपटे बालुचिस्तान टू नहीं कि तमे आलमगीरपुर यूपी पर्यंत लेकिन इटा को तमे ट्रांसपोर्ट करदेव नॉट पॉसिबल ठीक अच्छे दैट मीन्स से विभिन्न विभिन्न लोकेशन में बनाउथिबे और जदि लोकेशन में बने कि स्टिल से माने सिमिलर रेशियो रे एटा तयारी करछन्ती दैट मीन्स देयर मस्ट बी सम सेंट्रल अथॉरिटी जे डिसाइड करथिबो कि इटार साइज ऑल ओवर द रीजन एतिकी रहिबा कथा 1:2:4 रहिबा कथा जो कि टिके कॉमन सेंस लोग नांती ठीक है कि ठीक कथा कि भूल कथा बिल्कुल ठीक कथा तापर एटी एटा मध्ये हम देखले सेटलमेंट गुडा को है ना ऑल वेल प्लान्ड ठीक अछि नाउ देखबे पैलेसेस ऑफ किंग्स देखो जदि हम देखिबा आर्कियोलॉजिकल रिकॉर्ड हिसाब रे कौन सी इमीडिएट आंसर नाही कि कौन सी पैलेस थिला कि कोन वी हैव नो आईडिया अच्छा बाय द वे दिस इज द बियर्डेड मैन फ्रॉम मोहनजोदारो ठीक अछि बियर्डेड मैन फ्रॉम मोहनजोदारो फाइन नाउ कथा हला गोटे लार्ज बिल्डिंग मिलुची को जगह मोहनजोदारो मिलुची आ आपको आर्कियोलॉजिस्ट माने कहले कि दिस इज ए पैलेस दिस इज ए पैलेस ठीक अछि किंतु पैलेस रे बहुत किछि दामी जिंस मिलबा कथा एठी सेमति किछि मिले नाही हला तो जेहेतु एठी किछि मिले नाही ना एटा पैलेस हे भी पारे और द पीपल माइट बी वेरी सिंपल दुईटा जाक प्रोबेबिलिटी अछि एटा गोटे पैलेस हे भी पारे नाही तो द पीपल माइट बी वेरी सिंपल वी हैव नो आईडिया आर्कियोलॉजिस्ट माने जहा कहले हमें मानने गले सुना पला बढ़िया ठीक अछि कि एवरीवन हु इज वाचिंग प्लीज लाइक द वीडियो समस्त वीडियो को लाइक करंतु ठीक अछि तापर एटी देखंतु हमको मिलला स्टोन स्टैचू हैला तो स्टोन स्टैचू गोटे मिलला दिस स्टैचू
and we told that ये ହେଲା ଆମର priest king. Now what is this priest king? Who is this priest king? ତାକୁ ଆମେ bearded man କହୁଛନ୍ତି। ଆପଣ କଣ କହୁଛନ୍ତି? ଆରେ ବାବା bearded man because see he is having a very well trimmed beard, but just look at it dress। ଏଇଠି ହାତରେ ଗୋଟେ ପିନ୍ଧିଛନ୍ତି ଗୋଟେ something like ଡେଉଁରିଆ ଗୋଟେ ବାନ୍ଧିଛନ୍ତି। ସିମିଲାରଲି ମୁଣ୍ଡରେ ଏଇଟା ବାନ୍ଧିଛନ୍ତି କଣ କହନ୍ତି ମଥାମଣି ଓଡିଆରେ କଣ କହନ୍ତି ପ୍ଲିଜ କମେଣ୍ଟ ମତେ ମାନେ ମନେ ପଡୁନି ବୋଧେ ବୋଧେ ମଥାମଣି ଗୋଟେ ମଥାମଣି ବାନ୍ଧିଛନ୍ତି। ହେୟାର୍ସ ଆର୍ ୱେଲ୍ କମ୍ଡ ପୁରା ଭଲସେ ଚୁଟି ସଜଡା ହେଇଛି। ତାପରେ ଇଫ୍ वी सी ମାନେ ୱେଲ୍ ଗ୍ରୁମ୍ଡ ପୁରା ପୁରା ଭଲ ଡ୍ରେସ ଗୋଟେ ପିନ୍ଧିଛନ୍ତି ଆଣ୍ଡ ହି ଇଜ ୱେରିଂ ଇଏ କଣ କହନ୍ତି ଆକୁ ସରି ମୋର ମନେ ପଡୁନି whatever this is a blanket or blanket ତ କହିବି ନା or shawl or କିଛି ଗୋଟେ କହନ୍ତି ପ୍ଲିଜ ଟେଲ୍ ଦ ଟର୍ମ ଯାହା ବି ସେଟା now that is also very well designed ହେଲା। so that means he might be some influential person ଯେ କି properly well dressed ହେଇକି ଗୋଟେ ତାଙ୍କର ଗୋଟେ artifact ବନା ହେଇଛି। so he might be either a king or he might be some other influential person। now ଆମର କୁହାଗଲା କି he is the priest king ନା priest king କାହିଁକି କୁହାଗଲା because ତାକୁ ଆର୍କିଓଲୋଜିଷ୍ଟ ମାନେ ଲିଙ୍କ କଲେ ମେସୋପୋଟାମିଆ ସହିତ। ଦେଖନ୍ତୁ ତାକୁ କୁହାଗଲା ପ୍ରିଷ୍ଟ କିଙ୍ଗ କାହିଁକି ବିୟର୍ଡେଡ ମ୍ୟାନ ଯାହାକୁ ଆମେ କହୁଛନ୍ତି ସିଏ ପ୍ରିଷ୍ଟ କିଙ୍ଗ କାହିଁକି ତାକୁ ଲିଙ୍କ କରାହେଲା ମେସୋପୋଟାମିଆ ସହିତ। ସି ମେସୋପୋଟାମିଆରେ କଣ ହଉଛି ମେସୋପୋଟାମିଆରେ କଣ ହଉଛି ନା ପ୍ରିଷ୍ଟ କିଙ୍ଗ ମାନେ ଥିଲେ ହେଲା। ତ ଯେହେତୁ ଇଏ ସେମ ସମୟରେ ଅଛି କଣ୍ଟେମ୍ପୋରାରୀ ତ ଇଟ ମାଇଟ୍ ବି ଏ ପ୍ରୋବାବିଲିଟି କି ଏଇ ଯୋଉ ଲୋକଟା ଥିଲା ହି ମାଇଟ୍ ବି ଆ ପ୍ରିଷ୍ଟ କିଙ୍ଗ ଠିକ ଅଛି। ତାପରେ but as we will see ritual practices of Harappa are not understood obvious କଥା हरप्पारे को सब रिचुअल थिला आज पर्यंत भलसे बुझा पड़ी नाही। सो आमे गोटे प्रॉपर कंक्लूजन को आसीबाटा गोटे काइंड ऑफ मिस्टेक हे जिवो ठीक अछि। द्वितीय कथा नॉर देयर आर एनी मींस ऑफ नोइंग हु परफॉर्म एंड होल्ड पॉलिटिकल पावर। तो जेहेतु आम पाखे प्रॉपर एविडेंसेस नाही ना कोन से रिचुअल ना को लोक पाखे पावर से सब जानि बारो आमे कोन से कंक्लूसिव एविडेंस को आसु नाहु किंतु मेसोपोटामिया सहित गोटे पैरेललिज्म ड्रॉ करिकि आमे कहउचंती कि दिस पर्सन माइट बी अ प्रिस्ट किंग ठीक अछि कि। तापरे नाउ आमे जो विषय कथा होले से कथा लिखा है कि किछि लोक कहले सब आर्कियोलॉजिस्ट किछि लोक कहले कि हरप्पा सोसाइटी हैड नो रूलर्स ताहार भी माने एटे शासक माने ही नथिले एंड एवरीबॉडी वाज इक्वल समस्त इक्वल थे सोसाइटी रे। तो किछि कहले आउ किछि कहले नो सिंगल रूलर बट सेveral रूलर माने सबु शहर पई अलगा अलगा देखंतु एठी ना गोटे हला मोहनजोदड़ो पई गोटे हरप्पा पई आ सबु शहर पई एमती अलगा अलगा शासक। आउ किछि कहले कि यस देयर वाज अ सिंगल स्टेट काहे कि जो सब कारण म अपन मान को कहली कि हमरो ब्रिक्स थिला स्टैंडर्डाइज्ड हमरो निकित थिला हमरो तराजू थिला हमरो वेट्स आउ मेजर्स थिला हमरो कोन थिला बीट्स आउ आर्टिफैक्ट्स थिला हमरो सिटी प्लानिंग थिला। तो दिस वर ऑल well spread all over the civilization so there must be a central authority। तो एमिति अनेक लोक अनेक मतामत देइछंती ठीक अछि कि fine I hope you understood this। now now let's go to the end of the civilization ए civilization टा नष्ट होला केमे। now by 1800 BCE हैला तो जो मैच्योर फेज था मैच्योर फेज टा ऑलमोस्ट नष्ट हो जाय। हमें लास्ट क्लास रे चोलिस्तान विषय कथा आइथिल जोटा थिला हमर एक्सटेंशन ऑफ थर्ड डेजर्ट चोलिस्तान कोडी पढिथिले हमें चोलिस्तान में पढिथिले आ पाकिस्तान रो पंजाब रे हैला पाकिस्तान रो पंजाब रे हम पढिथिले चोलिस्तान अछि ठीक अछि एक्सटेंशन ऑफ थर्ड डेजर्ट फाइन। तो वर्तमान से कहबा कथा कि एंड ऑफ सिविलाइजेशन ऑलमोस्ट हेई सारथिला आ जो मैच्योर हारप्पन साइट थिला सेठी ऑलरेडी लोक माने धीरे धीरे डिक्रीज होछंती ता सहित देयर वाज एन एक्सपेंशन ऑफ पॉपुलेशन इनटू द सेटलमेंट्स इन गुजरात हरियाणा आउ वेस्टर्न यूपी हैला। तो गुजरात हरियाणा वेस्टर्न यूपी आडू को लोक बेसी माइग्रेट करूछंती ठीक अछि। तापर तापर 1900 बीसी परे मध्य बहुत सारा सिटीज माने ग्रो करते माने सम हरप्पन साइट्स आल्सो कंटिन्यू टू बी ग्रोन माने से माने कंटिन्यू करते दे डिड नॉट एंड बट से माने को कंटिन्यूटी चली थिला ठीक अछि चली थिला बट विथ टाइम धीरे धीरे ए जो आर्टिफैक्ट गुडा का हमें मैच्योर समय देखुଥିଲେ से गुडा का धीरे धीरे नष्ट हो गला। फॉर एग्जांपल वेट सील बीड्स राइटिंग लॉन्ग डिस्टेंस ट्रेड आउ ए सब गुडा कर एविडेंस हमको मिलिला नाही लेट समय रे मिलिला नाही ठीक अछि। नाउ नष्ट काहे कि हेल अनेक सारा कारण देखो कि कहा जाय परियो फॉर एग्जांपल अच्छा बाय द वे
ଆମର ଗୋଟେ ଫର୍ମ ପିନ୍ କରାହେଇଛି ଓପିଏସସି ଷ୍ଟଡି ଆଇକ୍ୟୁ ଗୋଟେ ଫର୍ମ କମେଣ୍ଟରେ ପିନ୍ କରାହେଇଛି ଆପଣ ମାନେ ସେ ଫର୍ମକୁ ଟିକେ ଫିଲ୍ଅପ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଏଭ୍ରିୱାନ୍ ଡୁ ଲାଇକ୍ ଦ ଭିଡିଓ ଆଉ ଯୋଉ ଫର୍ମଟା ଦିଆହେଇଛି ସେ ଫର୍ମକୁ ସମସ୍ତେ ଟିକେ ଫିଲ୍ଅପ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଫିଲ୍ଅପ୍ କରିଦେଲା ପରେ ଆମେ ଆଗକୁ କଣ୍ଟିନ୍ୟୁ କରିବା ସମସ୍ତେ ପ୍ଲିଜ୍ ଫିଲ୍ଅପ୍ ଦ ଫର୍ମ ଏବେ ଫିଲ୍ଅପ୍ କରନ୍ତୁନି କ୍ଲାସ୍ ପରେ କରିଦେବେ ଫାଇନ୍ ସି ଭାଙ୍ଗିଲା କଣ ପାଇଁ ଆଇବିସି ନଷ୍ଟ କାହିଁକି ହେଲା ଅନେକ ସାରା ପସିବଲ କାରଣ ଅଛି ଗୋଟେ ମୁଖ୍ୟ କାରଣ ଯୋଉଟା କି ଆର୍କିଓଲୋଜିଷ୍ଟ ମାନେ କହିଲେ କି କ୍ଲାଇମେଟ ଚେଞ୍ଜ କି ସେ ଏରିଆର କ୍ଲାଇମେଟ ଚେଞ୍ଜ ହେଇଗଲା ଦ ଟେମ୍ପରେଚର ରାଇଜ କରୁଛି ଆଉ ରାଇଜ କଲା ପରେ ଧୀରେ ଧୀରେ ଲୋକମାନେ ସେ ଏରିଆ ରହିପାରିଲେନି ଯେ ମାଇଗ୍ରେଟେଡ ହେଇଥାଇପାରେ କିଛି କହିଲେ ଡିଫରେଷ୍ଟେସନ ଜଙ୍ଗଲ ନଷ୍ଟ ହେଇଗଲା କିଛି କହିଲେ ଫ୍ଲଡ ଇନ ଦ ଇଣ୍ଡସ୍ ରିଭର ଫ୍ଲଡ ଆସିଲା ଫ୍ଲଡ ଆସିବା ଦ୍ୱାରା କଣ ହଉଛି ନା ଲୋକମାନେ ସେ ଏରିଆରୁ ଅନେକ ଲୋକ ଭାସିଗଲେ ଚାଲିଗଲେ ଆଉ ବାକି ପିପଲ ମାଇଗ୍ରେଟ କରିଗଲେ ମେ ବି ଏ ରିଜନ କିଛି କହିଲେ କି ସିଫ୍ଟିଂ ଆଣ୍ଡ ଡ୍ରାଇଂ ଅଫ୍ ଦ ରିଭର୍ସ କି ସରସ୍ୱତୀ ନଦୀ ଶୁଖିଗଲା କୋଉ ନଦୀ ଶୁଖିଗଲା ଫ୍ଲଡ କୋଉଠି ଆସିଲା ନା ଫ୍ଲଡ ଆଇଲା ଇଣ୍ଡସରେ ଫ୍ଲଡ ଆଇଲା ଇଣ୍ଡସରେ ଆଉ ଆମର ଇଏ ହେଲା କୋଉ ନଦୀ ଶୁଖିଗଲା ନା ସରସ୍ୱତୀ ଶୁଖିଗଲା ସରସ୍ୱତୀ ଶୁଖିଗଲା ତ ଇଏ ଗୋଟେ କାରଣ ହେଇପାରେ ଠିକ ଅଛି ତ ଦିଜ୍ ଆର୍ ଦ ପସିବୁଲ ରିଜନ ଆଚ୍ଛା ଆଉ ଗୋଟେ ମଧ୍ୟ କିଛି ଲୋକ କହିଲେ କି ଆମର ଆଇଭିସି କହୁଛି ଯୋଉ ଆରିୟନ ମାନେ ଆସୁଛନ୍ତି ଆରିୟନ ଇନଭେଜନ ମାଇଟ୍ ବି ଏ ରିଜନ ଏମିତି କେବେ ହେଇପାରିବ ନାହିଁ କି ଗୋଟିଏ କାରଣ ପାଇଁ ଗୋଟେ ସିଭିଲାଇଜେସନ ପୁରାପୁରି ନଷ୍ଟ ହେଇଗଲା ନାଇଁ ନଟ୍ ପସିବଲ ହଁ ଏମିତି ହେଇପାରେ କି ଦେୟାର ମାଇଟ୍ ବି ଅ କମ୍ବାଇନ୍ଡ ଇଫେକ୍ଟ ଅଫ ଅଲ୍ ଦିଜ୍ ରିଜନ୍ସ ଆଉ ଏହି ସବୁ କାରଣ ଦ୍ୱାରା ଧୀରେ ଧୀରେ ଫେଜ୍ ବାଇ ଫେଜ୍ ଲୋକମାନେ ଧୀରେ ଧୀରେ ଏକ୍ସଟେଣ୍ଡ ହେଉଛନ୍ତି ଆଣ୍ଡ ଦ ସିଭିଲାଇଜେସନ ଇଜ କମିଂ ଟୁ ଏଣ୍ଡ ଇଭନ ଏଇଟା ମଧ୍ୟ ଏବେ ବି କୁହାଯାଏ କି ଲୋକମାନେ ସେଠୁ କମ୍ପ୍ଲିଟଲି ୱାଇପ୍ ଆଉଟ୍ ହେଇଗଲେଣି ଖତମ ହେଇଗଲେଣି ରାଦର ଦେ ମାଇଗ୍ରେଟେଡ ଟୁୱାର୍ଡସ ଦ ସେଣ୍ଟ୍ରାଲ ଇଣ୍ଡିଆ ହେଲା ଆଉ ଏବେ ମଧ୍ୟ ଆଇବିସି ର ଲୋକମାନେ ସେଣ୍ଟ୍ରାଲ ଇଣ୍ଡିଆରେ ଟ୍ରାଇବାଲ ପିପୁଲ ହେଇକି ଅଛନ୍ତି ମାନେ ଇନ ଦ କଣ କହିବେ ଇନ ଦ ଫୁଟ ହିଲ୍ସ ଅଫ ବିନ୍ଧ୍ୟା ସତପୁରାଜ ଦିସ୍ ପିପୁଲ ଆର୍ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ଟିଲ୍ ନାଉ କେବଳ ବିନ୍ଧ୍ୟା ସତପୁରା ନୁହଁ ଇନ ଦ କଣ କହିବେ ଇନ ଦ ୱେଷ୍ଟର୍ନ ପାର୍ଟସ ଅଫ ଗୁଜରାଟ ଅଲସୋ ଅର୍ ଇନ ଦ ସେଣ୍ଟ୍ରାଲ ମହାରାଷ୍ଟ୍ର ସେଣ୍ଟ୍ରାଲ ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ ସେସବୁ ଅଞ୍ଚଳରେ ଏବେ ମଧ୍ୟ ଲୋକମାନେ ଅଛନ୍ତି ଫାଇନ୍ ୟେସ୍ ଇଟ୍ ଇଜ କମ୍ପ୍ଲିଟଲି ଏ ମିଷ୍ଟେଡ୍ ଟିଲ୍ ନାଉ ଠିକ ଅଛି ଏସବୁ ଗପ ଆମର ଏକ୍ସାମ ପାଇଁ ଦରକାର ନାହିଁ ସୋ ଆଇ ଏମ୍ ନଟ୍ ଗୋଇଂ ଥ୍ରୁ ଦ୍ୟାଟ୍ Now, this is also not for exam. ଏଇଟା ବି ଏକ୍ସାମ ପାଇଁ ନୁହଁ ଓକେ ନାଉ ୱିଲ୍ କମ୍ ଟୁ another part ହଁ ଏ ପାର୍ଟଟା ନାଉ ଆମକୁ ଯୋଉ ସବୁ ବି ଜିନିଷ ମିଳିଲା ଫ୍ରମ୍ ଆଇବିସି ଆର୍କିଓଲୋଜିଷ୍ଟ ମାନେ ତାକୁ କୋଉ ୱେରେ ଡେସିଫର କରୁଛନ୍ତି ନା ଦେୟାର ଇଜ ଅ ଭେରି ବିଗ୍ ଇସ୍ୟୁ ମୁଁ ଯେମିତି କହିଲି ଆପଣମାନଙ୍କୁ କି ଲୋକମାନେ ତାକୁ କେମିତି ଡେସିଫର କରିବେ ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ ଅ ଭେରି ବିଗ୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ ବିକଜ ଯେମିତି ଆମେ ଟିକେ ପୂର୍ବ ଗତ କ୍ଲାସରେ ପଢିଥିଲେ କି ଯୋଉ ଜିନିଷଟା ଆର୍କିଓଲୋଜିଷ୍ଟ ମାନେ ରେୟାରଲି ପାଇଲେ ସେମାନେ ଭାବିଲେ କି ଏଇଟା ଗୋଟେ ଲକ୍ଜୁରୀ ଆଇଟମ ହେଇଥିବ ଆଉ ଯୋଉଟା ବେଶୀ କମନଲି ମିଳୁଛି ଦ୍ୟାଟ୍ ମାଇଟ୍ ବି ଡେଲି ଡେଲି ୟୁଜ ଥିଙ୍ଗ ଫର ଏକ୍ସାମ୍ପଲ ଆମର ଡ୍ରେସେସ୍ ଗୁଡାକ ଯେତେବେଳେ ଆମେ ରେଗୁଲାରଲି ଘରେ ବସିକି କିମ୍ବା ପାଖ ଆଖରେ ଖେଳିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି ଦୋକାନ ଯାଉଛନ୍ତି we are wearing the regular dress when you are going outside for a party or for any other traveling purpose ଆମେ ମାନେ କଣ କରୁଛନ୍ତି we are taking out the good dresses ଆଉ ଆମେ ଭଲ ଡ୍ରେସ୍ ପିନ୍ଧିକି ତାପରେ ବାହାରୁଛନ୍ତି ନୁହଁ କି ଇଟ୍ ଇଜ ଲାଇକ୍ ଦ୍ୟାଟ୍ ଓନଲି ଆର୍କିଓଲୋଜିଷ୍ଟ ମାନେ ବି ସେଇ ମେଣ୍ଟାଲିଟି ଲଗେଇଲେ କି ହଁ ସେମିତି ହେଇଥିବ ଦେଖନ୍ତୁ ସେ କହିଲେ କି ଏଭ୍ରି object which seemed unusual or unfamiliar may be having a religious significance ହେଲା ଯୋଉ ଜିନିଷ କମନ ତ କମନ ବଟ ଯୋଉ ଜିନିଷ ଟିକେ ଅଲଗା ଲାଗୁଛି ମେ ବି ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ ଅ ରିଲିଜିୟସ୍ ଥିଙ୍ଗ ଠିକ ଅଛି ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ଯେମିତି କି ଟେରାକୋଟା ଫିଗରିନ୍ ଅଫ ୱିମେନ୍ ଯୋଉମାନେ କି ହେଭିଲି ଜୁଏଲ୍ଡ ହେଲା ହେଭିଲି ଜୁଏଲ୍ଡ ଭଲ ଅଳଙ୍କାର ବଡ ବଡ ଅଳଙ୍କାର ପିନ୍ଧୁଛନ୍ତି ଆଣ୍ଡ ସମ୍ ୱିଥ୍ ଏଲାବୋରେଟ୍ ହେଡ୍ ଡ୍ରେସେସ୍ ଏଇଟା ଏଲାବୋରେଟ୍ ହେଡ୍ ଡ୍ରେସେସ୍ ତ ଆମକୁ କଣ କୁହାଗଲା ଇଏ ହେଲା ଆମର ମଦର ଗଡେସ୍ ଠିକ ଅଛି ତାପରେ ରେୟାର ଷ୍ଟୋନ ଷ୍ଟାଚ୍ୟୁରାରୀ ମେନ୍ in almost standardized posture କଣ ଥିଲା ନା ବସିଛନ୍ତି seated with one hand on the knee ଗୋଟେ ହାତ ଆଣ୍ଠୁ ଉପରେ ଅଛି such as the priest ତ ଯୋଉ ମୂର୍ତ୍ତି ଗୁଡାକ ରେୟାର ଥିଲା କିମ୍ବା ଯୋଉ ଡ୍ରେସିଂ ସେନ୍ସ ଟା ରେୟାର ଥିଲା ଇଫ୍ ୟୁ ସି ଆମେ ଦେଖିଲୁ ନର୍ମାଲି ଦୁଇ ପ୍ରକାର ନାରୀଙ୍କ ମୂର୍ତ୍ତି ମିଳୁଛି କଣ ଗୋଟେ ହେଲା ଡାନ୍ସିଂ ଗାର୍ଲ ମିଳିଲା ମହେଞ୍ଜୋଦାରୋରୁ ଗୋଟେ ମିଳିଲା ଇଏ ଆମର ମଦର ଗଡେସ୍ ନ ମଦର ଗଡେସ୍ ଆଉ ଡାନ୍ସିଂ ଗାର୍ଲ ଟିକେ ଡିଫରେନ୍ସ ଦେଖିବେ the clothes they are wearing is very different honey, because dancing girl the ornaments are very less but this particular figurine is wearing heavy ornaments ଆଉ ତାପରେ ମୁଣ୍ଡ ଉପରେ କିଛି ଗୋଟେ ବନ୍ଧା ଅଛି ଆଉ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ନର୍ମାଲି କିଏ ପିନ୍ଧନ୍ତି ବୋଲି ଆମେ ଦେଖୁଛନ୍ତି ନା ଦେବତା ମାନେ ହେଲା ଇଟ୍ ଇଜ ଏକ୍ସପେକ୍ଟେଡ କି ସି ମାଇଟ୍ ବି ଦ ମଦର ଗଡେସ୍ ଠିକ ଅଛି ତ ଏଇଭଳିଆ ସବୁ ତାକୁ ଡେସିଫର କରାହେଇଛି ଏକ୍ଜାକ୍ଟଲି ତାର କିଛି ଜଣା ନାହିଁ ବଟ୍ ଆମେ ଆଜ୍ୟୁମ କରୁଛନ୍ତି କି ଏଇଟା ହେଇଥିବ ଠିକ ଅଛି ତାପରେ ଇଭେନ୍ ଆଉ କଣ ଗ୍ରେଟ୍ ବାଥ ବିକଜ ଗ୍ରେଟ୍ ବାଥ କୋଉଠି ମିଳିଲା ଆମର ମହେଞ୍ଜୋଦାରୋରୁ
नो ग्रेट बात टा कौन अच्छी ना इट इज अ वेरी बिग पॉन्ड ता सहित पाखरे रूम्स भी अच्छी ड्रेन भी अच्छी रूम भितर कूଅ भी अच्छी एमती भी होता पारे कि दैट इज अ रिचुअलिस्टिक पॉन्ड आउ बहुत किसी प्रोबेबिलिटी अच्छी दैट माइट बी ए कम्युनिटी स्विमिंग पूल आल्सो बट आर्कियोलॉजिस्ट माने कोन कले नाइ जो दिन सेटा रेयर रिलीजियस होता पारे यू नेवर नो आईबीसी लोक माने मे बी मस्ती करथिबे से माने कम्युनिटी का धोतिबा से कि ना एकला हम बाथरूम रे भल लागो नै हम सब से मिसी काथिबा पूरा टाउन जाके उठी पळा आसे माइट बी ए प्रोबेबिलिटी यू नेवर नो आई एम जस्ट किडिंग बट बड़ रिचुअलिस्टिक हेथिबे बोली से माने बे नाही से हला तापर अ ହଁ ତାପରେ ଆଉ କଣ ମିଳିଛି ନା ଗ୍ରେଟ୍ ବାଥ୍ ମିଳିଲା ମହେଞ୍ଜୋଦାରୋରୁ ତାପରେ ଫାୟାର ଅଲ୍ଟାର ମିଳିଲା କୋଉଠି ମିଳିଥିଲା ନା କାଲିବଙ୍ଗାନ ଆଉ ଲୋଥାଲରୁ ମିଳିଥିଲା ठीक है तापर हम देखिबा ଆଉ କଣ ନା କିଛିଟା ଆନିମଲ ମୋଟିଭକୁ ଦେଖିବା ଏବେ ସଚ୍ ଆଜ୍ ଆମର ୱାନ୍ ହର୍ନ ଆନିମଲ ଯୋଉଟା କି ୟୁନିକର୍ନ ସିଲ୍ ବହୁତ ସାରା ୟୁନିକର୍ନ ସିଲ୍ ମିଳିଛି କିନ୍ତୁ ୟୁନିକର୍ନର କୌଣସି ସେମିତି ଆର୍କିଓଲୋଜିକାଲ ଏଭିଡେନ୍ସ ଫସିଲ ମିଳିତ ନାହିଁ ତା ସହିତ ଆଉ ଗୋଟେ ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ନା ଇଏ ହେଲା ଏଇ ଯୋଉ ପଶୁପତି ଶିବ आई होप यू आर एबल टू सी द पशुपति शिवा नाउ पशुपति शिवा एटा एनसीईआरटी दिया था इट इज नॉट क्लियर सो मोइडा ଗୋଟେ टेस्ट कर देखंतु पशुपति शिवा नाउ पशुपति ए जो ना रे ही कंफ्यूजन अछि काहे की अछि सी दिस नाउ दिस इज द फिगराइन केमिति बसचंती ना सिटिंग इन अ योगिक पोस्चर हैला योगिक पोस्चर देखो तुमको एटा सुखासन किंबा पद्मासन टाइप लागुथिबो किंबा आउ को आसन इफ समवन इज मोर फ्लुएंट इन योगा जो जानिचंती प्लीज कमेंट बट इट इज सम टाइप ऑफ आसन ठीक अछि तापर एंड सराउंडेड बाय एनिमल्स देखो एनिमल्स इति हाथी अछि बाघ अछि एटा राइनो अछि एटा बाइसन बा बफलो अछि तापर पाद तळे कि अछंती ना डियर्स हरिण माने अछंती तो सराउंडेड बाय एनिमल्स ठीक अछि ओ आउ तम डिपेक्ट करा होछ कोन आने प्रोटोसिवा नै प्रोटोसिवा कोन पे प्रोटो माने जोडे कि स्टार्टिंग रो अछंती हैला शिव माने आमे जाको शिव बोली पूजा करछंती तो माने इट बेसिकली मीन्स द ओरिजिनल फॉर्म ऑफ शिव बोले प्रोटोसिवा ना दिया हैला ठीक अछि सी दिस ता सहित आउ कोन मिलछि ना कोनिकल शेप रो स्टोन मिलछि जाको आमे शिवलिंग बोली आर्कियोलॉजिस्ट माने कहछन नाउ लोक माने आईबीसी समय ताको शिवलिंग बोली पूजा करथिले कि दे जस्ट यूज दैट फॉर सम अदर पर्पस वी हैव नो आइडिया बट जोडा कि आमे जेमति कथा हेले कि आर्कियोलॉजिस्ट माने जो जिन को यूनिक बोली देखुचंती से माने कहले कि मे बी दिस इज रिलीजियस नाउ क्या ओके नाउ देखिबा एठी कि प्रोटोसिवा सिंबल को देखिया भल से देखो नाउ ए जो प्रोटोसिवा नाटा सी दिस the earliest religious text that is Rig Veda we know IBC decline hela tapore Vedic period start hochi now Vedic period re the first thing that was written was Rig Veda no ki Rig Veda was written in the Vedic period no Rig Veda re dekho eti Rig Veda re mention hechi gote god kona jaha na hela Rudra Rig Veda re Shiva boli mention heli Rig Veda re Rudra boli mention hechi ठीक अछि and Shiva is a name you sorry Rudra is a name used for Shiva in the later Puranic traditions तामाने ऋग्वेद शिवंकर मेंशन नाही ओनली रुद्र मेंशन अछि फाइन तापर देखो कोन लिखा है however unlike shiva rudra in the rigveda is neither depicted as pashupati or as a yogi तो परे देखंतु ऋग्वेद रे कोन वेरी इंटरेस्टिंग ऋग्वेद रे कोन होची ना ऋग्वेद रे आमे केवल रुद्रंकर मेंशन देखुचंतु ना रुद्र के आमे पढिबा आगो रुद्र हेबे कि सेतबेले पढ़िबा हम आपको पढ़िबा आई विल नॉट टेल यू नाउ बट एनीवे रुद्रंकर मेंशन अछि आ रुद्र रुद्र आ आजिर हम जो शिवं को जानछन दे आर वेरी डिफरेंट काहे कि आजिर हम जो शिवं को पढुछन शिव हेले भोलेनाथ शिव हेले पशुपति नाथ हैला तो किंतु रुद्र एंड टुडे शिव आर वेरी डिफरेंट ठीक अछि आउ आमे पढुछन आजिर शिव शिव केमतिया ना से हिमा पसिकी तपस्या करथांते कैलाश पर्वत रे किंतु रुद्र ताको योगी बोली मध्ये देखा ही नाही ठीक अछि तो इट इज अ कंप्लीट मिस्ट्री नाउ तो ताहाले ये किए बिकॉज आमर आईबीसी रो वेरी क्लोजेस्ट ऋग्वेद तो आईबीसी रे जदी शिवंकर मेंशन नाही ताहाले ऋग्वेद रे हम लिख ऋग्वेद रे कहार मेंशन अछि रुद्र ता माने दिस कैन नॉट बी रुद्र ताहाले ये किए ଆଉ ଶିବଙ୍କର କନସେପ୍ଟ ସେତେବେଳେ ନଥିଲା ବିକଜ ଶିବଙ୍କର କନସେପ୍ଟ ମାନେ ଯାହା ଆର୍କିଓଲୋଜି ଆଇ ନଟ୍ ଗो ଟୁ ଦ ରିଲିଜିୟସ୍ ଆଙ୍ଗେଲ अकॉर्डिंग टू द आर्कियोलॉजी सोर्सेस शिवंकर मेंशन केबे आसुची इन द लैटर वेदिक पीरियड हम देखिबा कि हमर हल्का रे कहि दोछि हला हल्का रे कहि दोछि
ऋग्वेदिक पीरियड रे कोन होचे तीनटा गॉड वेरी फेमस जण हैला इंद्र जण हैला अग्नि जण हैला वरुण आ ता सहित छोट बड़ गॉड्स को पूजा करा होता जेमति कि सोमा हमर रुद्र एक्सेट्रा एक्सेट्रा ठीक अछि बट इफ यू कम टू द लैटर वैदिक पीरियड रे ए ना गुडा को वेरी इंपोर्टेंट है गेले कि ना जणे आसिले हमर शिव तापरे विष्णु तापरे पशुपति को सॉरी प्रजापति प्रजापति हेले ब्रह्मा हैला प्रजापति हेबे कोन ना ये हबो क्रिएटर विष्णु हेबे संहार सॉरी पालनकर्ता एंड सॉरी ये हबो पालनकर्ता एंड ये हेबे कोन ना संहार करता डिस्ट्रॉयर हैला तो ये हेले क्रिएटर मैं सृष्टिकर्ता ये पालनकर्ता ये संहार करता ना एटा लाटर वैदिक पीरियड आउ तापर सब पुराण लिखा हो शिव पुराण एंड ऑल तो एथिरे शिवंकर प्रोमिनेंस आसी जाउची बट इन द ऋग्वेदिक पीरियड only Rudra was mentioned. Similarly, IBC रे मध्य जेतु IBC टा very close to Rigvedic period, we cannot expect कि एथि शिवं को मेंशन करा है and as we have seen कि रुद्र माने ऋग्वेद रो रुद्र और लेटर वैदिक और पुराण जो शिव they are completely different. Now आज आमे सेम नारे ताको यूज करछन्ती कि शिव महादेव शिव Rudra and other names बोली हम तो पूजा करछन्ते but if we see archaeology that is there that is different तो मु ताको completely religion point of view रू बाहर करे कि I am just telling please don't mind this because archaeology रे किछि दिन से एमते लिखा है छी जोटा कि हमरो religious text गुडा करे मैच करू नाही so there are many things matching but there are many things that is not matching also so completely beyond the religious point of view आपको ठीक है न्यूट्रल लेके भाबिबो एंड डोंट tell me anything it is having NCERT लिखा है that is I'm just reading it out and माने explaining to you there is no point of view of mine ठीक अछि मैंने अपना पल्ला झाड़ दिया ओके तो एटा हला कथा तो बेसिकली जदि हम देखिबा कि जो ए जो सीट हमको मिली थी ए सीट ले कोन होची ना ही हैज थ्री फेसेस बिकॉज़ यू सी कि दैट इज अ 2D फिगर तो 2D फिगर रे चारटा फेस करिया पॉसिबल नुह तो एटी गोटे फेस तीनटा फेस करा है माने पछरे आ गोटे भी थिबो तो 2D फिगर जणा पडु नै ता सहित ही इज आल्सो वेयरिंग समथिंग ऑन द हेड मोस्ट लाइकली अ क्राउन और क्राउन ने सिंह भी बाहर छी हैला ता सहित थरे जंतु माने मध्ये अछंती ठीक अछि एपडे हला बाघ सॉरी एपडे हला बाघ ये हला राइनो ये हला उल्टा कहि दिले सॉरी ये हला हाथी ये हला बाघ ये हला राइनो ये हला बाइसन बा बफलो गोड़ तले किए अछंती गोड़ तले अछंती हरिण एंड ऊपर लिखा है एटा बोस्ट ऑफ एडन स्क्रिप्ट लिखा है एंड एज वी नो कि तांको स्क्रिप्ट रे सबुठु अधिक रिटन अल्फाबेट कोडा बा लेटर कोडा फिश दैट इज फिश एवरीवन हु इज वाचिंग डू लाइक द क्लास समस्त क्लास को लाइक करंतु ठीक है यू कैन सी दिस इज द शिवलिंग बोली कुहाले नाउ एटा शिवलिंग और से माने पसा खेलुतले देखंतु आर्कियोलॉजिस्ट माने कहले कि ये शिवलिंग हे पारे बट अगेन पसा खेलर गोटी भी हे पारिबो बिकॉज़ मु तो पिला बेले देखिथिले बिकॉज़ मु तो देखि पसा खेल आई रिमेंबर द डाइस बट हे भी पारे हला बिकॉज़ दैट हैज बीन इवॉल्विंग विथ टाइम तो व्हाट एग्जैक्टली इज दिस दैट इज स्टिल अ मिस्ट्री टिल टुडे तो आईबीसी रु हमकु जहां भी सब मिली छै हला आईबीसी रु एडा गोटे देखो एडा गोटे हला कार्ड एडा गोटे कार्ड तो एथि हमकु जणा पड़ला कोन कि ए माने कोन करथियो ए देखो सिंह करा है सिंह करे तो सिंह माने मोस्ट लाइकली ए सब हेतु ऑक्सन ऑक्सन माने बलद हला तो इनलैंड ट्रांसपोर्ट पई से माने यूज करथिबे दिस कार्ड हला तो एमिति व्हाटएवर एविडेंसेस वी हैव फाउंड we have tried to connect the dots and build a story about that no सेटा exactly सत्य हेति बोली किछि माने नाही there might be many such mysteries जोटा कि एबे मध्ये लुकायित अवस्था रे अछंती and they are yet to be deciphered yet to be discovered but still हमको जेतिक एविडेंस मिली छी हमें सेही बेसिस रे जो सब गोटे कहानी बनै छै ता चारि पक्षरे को नै कि हम वर्तमान गोटे आईबीसी रे गोटे क्लियर तो कहबे नै मु बट गोटे अनक्लियर इमेज आमे बनेछंती आ आमे से इमेज रु जति कि जहा बुझिसंती ए क्लास रे आमे डिस्कस कले फाइन तो आई थिंक यस दिस इज फॉर टुडे एंड वी हैव कंप्लीटेड द फर्स्ट चैप्टर आमे प्रथम चैप्टर को कंप्लीट कर देले जोटा थिला इंडस वैली सिविलाइजेशन ऊपर ठीक अछि तो आशा करू छी आपण मानको क्लास भल लागिथिबो
एवरीवन जो माने देखिले एवरीवन डू लाइक द वीडियो समस्त वीडियो को शेयर करेंगे सब्सक्राइब करेंगे जो माने करि नाहंती एंड डिस्क्रिप्शन में गोटे फॉर्म अछि फॉर्म को फिल अप करेंगे ठीक अछि फॉर्म को पिन करा है कमेंट रे आपण मन समस्त फिल अप करेंगे एंड आपण मानकर इफ यू हैव एनी डाउट अगेन आई एम टेलिंग यू इफ यू हैव एनी डाउट और you want to ask something about the patches, the any other things, any other strategy or jaha bhi apan pacharibar achi, any guidance, you sorry, you can mail me to this. ଆପଣଙ୍କର ମୋ ସହିତ ଯାହା ବି questions ଅଛି you can mail me to this. ହେଲେ ଆପଣ ମାନେ ମତେ ଏଥିରେ ଡାଇରେକ୍ଟଲି मेल କରିପାରିବେ and I will be replying to your emails. Fine. Otherwise ଆପଣ ଯାହା ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି କିଛି କହିବାର ଅଛି you can write down in the comments. କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ କମେଣ୍ଟ ରେ ମଧ୍ୟ ଦେଇକି ରିପ୍ଲାଏ କରିବି. So everyone do like the class, share the class with your friends. Oh, if you want to ask anything right now, please ask me. ଯଦି ମତେ କିଛି ପଚାରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଏବେ now you can ask or else we will be yes or else we will be uh, ending the session here and ଦେଖା ହବା ତାହେଲେ କାଲି. Okay, so thank you very much. Take care. Good night. ଆଉ ସମସ୍ତେ ଟିକେ ସେ ଫର୍ମ କୁ ଫିଲ୍ ଅପ୍ କରିଦେବେ ପିନ୍ କରାହେଇଛି ତାକୁ ଟିକେ ଫିଲ୍ ଅପ୍ କରିଦେବେ. Take care. Tata. Good night.